का जाने केने भगिनवा चल गई हवन उनका के कबे के इंतजार करत हनी आओ जा सुरेंद्र बुढ़ा भेटाई नहीं तो कहले है ना काजी देखनी तो देखनी है नतिया ओहरे गोइल ह एने लौकत है नहीं खाना हो के हो ये जन की हो के होठल बसन केरे नहीं करे आज हम तो अजन के बताइए रे आवाज आ खोटे साग ना पटक के चढ़ गई ना तो अजन के ऊपरवा चढ़ के गनगनाई नहीं ना तब कोई हो जाए। हाँ रोज रोज के परकर बलू जब मांगा के चलना छिटले है अब फिर देखा हंसुआ लगा के एगो रहेला कि हाथ से खोटा तरी से लगा के जाना तो कि दादा के कहा हो कहा बा यार के हार जेबू है यार के यार हाँ जो खोजत नहीं है के साग ना हाँ हम अपना भगीना के रउआ के हनी जी हम के है हाँ हम आदमी नहीं नाम का पड़ी हमारा नाम गणसिया तो ये कैसे बोलता जी रे हम हंसू हनी हो जाई ना ना तो से बुला गए हम सास कही ना ना कि ऐसे कहना कि गणसिया ना 2 दिन बढ़ तारा मोर हाँ 2 दिन हाँ नहीं हाँ रख मत कहीं का 2 दिन काहे का बोढ़ है जमा दे हमारे से पहले तार भतार के अब तू कटा गए रहे का नार खेड़ी हमारे बाद में हाँ तो उनका रतिये में कटाई हम भोर में कटाई तो वो ना बोढ़ हम मत बताओ तो एकर मतलब ऊ बड़ हनी हाँ वो बोढ़ हम घर कइले कि रहुआ बड़ ना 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 मत कहीं का जाता नहीं हम अपना ननद कहाँ अब भगिनवा न केन कहाँ चल गो ना का तो नीक लगे रे आदमी को बतलो देखनी है का हां देखनी है ना हम ना भौजाई देखनी है भौजाई न कहीं जी का कहीं हमरा के अजीब गजीब से लागत है ऐसे जना तक रहुआ बोड़ हनी हम बोड़ ना है साग खटम तो खोट दिया साग ना खोटब हां ना हम हितई में जतन हितई में तब लेके जे नून मिर्च लगा के खाई है का दिक्कत का बकरा तभी बकना तो यार कोनो दिक्कत ना है बात तो है तो देखो तनी है तो बेचवा है जले उजले तो बगैचा हमारा नाम है राउर हां यदि कोई के नाम हो कोई से काम दादा मुए से पहले बबुओ के ना लिखा हमारा नाम है जैसे कि रोज तेल लगावत रहलो उसका बोर में हां दादा के हमारे नाम लिख के सब बक्सर गइला जाय दी हो जाला खेत हमारे आलू बोल हो चना बोल बा 12 बीघा हमारे है तो ये काहे हिमा बैठल बने छा ना बा घाम से हमारे लड़की है हाँ तुरंत घाम लगे तुरंत पड़ गई हम खटिया पर तो हमारा बगिना के ना देखली है ना कटा भी तो और एक आध बीघा के दे दे का चला के करा तो है के हम के काहे के देबो आगे के दे दे खाद के करी हां तो ऊ काहे खाता काहे खातिर भौजाई बोलते का दिक्कत ओही में हमर दुख बुझत रही ई का कहतनी जी माने कब बोला तो बतिया करी हां कब दिक्कत है देखिए ऐसा कोई मजाक मत का करी हम मजाक के मूल में नहीं थी जन्नी बैठा ला अरे हमारा से तू हूं बोल धरा का बनी तू हूं बोल धरा बैठा ना ठीक बाटे कोनो दिक्कत नहीं थी अरे वनिया कुलो तू हटे तू देखा गौर जाई का हो हां काट हटे कुल देखा तनु बताई जी हमर नंदोई परेशान कइले बानी वो है हां भगिना परेशान कइले बन ए हर हम ताकतनी कि कब लिया के जई हन आ अब तो नहीं खा बाकी कुछ कहे एकदम ऊपर से सर से एकदम पानी नीचे उतर जाएगा ठीक है राउर सर से पानी हां खपड़ा पर से पानी नीचे आ गया आंगन में अच्छा बुनिया पड़ता तो गोरेंगा ना अबे के बात कहता नहीं पानी है गर्मी को देखा पानी है गर्मी को लगे पानी की कहीं को बात है हां चार मारा जो है बाहर में रहना हो कमायन ना तो खीन का घिमड़ा अब तू रह जालू ऐसा ही हां ऐसे ही रह जालू कैसे मतलब कि साल भर 2 साल रहे ना बाहर तो ऐसे ही रह लू हो ये बताओ कैसे रही ना
करने की तो चीज मतलब दे दे का बोली नंबर दे दे नंबर हाँ कौन नंबर मेरा नंबर चप्पल के साथ नंबर बा अरे गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बालू हो तोहार जोर केहू नहीं नहीं खे तू लखेर बड़ हो नो तू गला हो का बोलो मम्मी रे चाप दे चिंता ही नहीं खा का गोली लेके मार के वाली हम देखो तड़ा कहत उनकी सर से पांव तक से चुअता पसीना हे त टोपरा बाटे हमारा नाम ई बा 1 कट्ठा 1 बीघा के ले ली हो त ई उधर हमके ऐसन तैसन जानू मामी काहे कहत रहल हो हां एक बार ले और चाहत रहे वो से का लाद दे ए रुका ई तारा मामा ले छोट हमके बड़ हवन हमार मामा ले ना बड़ हो का हमरा के का समझ ले बड़ा खिलावा ना ए मदे मामी मारम ना कि जन मुहा बताओ ना पचक के बराबर हो जाए चाहे बड़ होके आदमी धक हिला गेला आ तू का करे हरियालू हो के तारा के जो हाई खाती ना ए मारते चल बुरानी खेत पर ना हो जना तो एक लाभ सुना चला सर देना ठीक बा आइयो हम आवत जात न कहां बा घर बा सब ले तैयारी होखी तैयारी का के बा इसी का खराब लगा तड़ा खाली पाले से मार ले चेहरा ए पता तरह न तो ठीक बना काहे ना कब ले 1 कट्ठा 2 बीघा 1 बीघा देत रहो अभी संतर ए तोर बढ़िया जली आवे ली हमरा के साग का मरते मामी लागल बालू कुल पागल के संगे मुंह लगइले चल ना। पागल हो ओ तो का चलाक लागत का हम पता है बहो ना आ तू ऐसन बाड़ा कि घर में ना पता हो जाता पते नहीं के चला तार की कहां रहता बताओ अब हमनी के कहां गई रहती जा क्या गाड़ी ले जब जाई के बाद आधा घंटा के रास्ते बात का पता लगाइलो तू जानते बालू के हमारे गांव के कुल चीज छोरा हम सब तो का हो गई का हो गइल अरे तू का हो गइल की मजाक इहा जे रहेला ओकरा से सबे मजाक करत रहेला तू ना मजाक कर लो हो जाइन ले बहु जाई हमारा ले मजाक ना कर सब बुरा मान ऐसे बोलिए देखो बाबा जानते बालू की हमारे बोली है बहुत का है बहुत खतरनाक बोली हम बोल देई ऊ तो बात बटले बाटे चलो हूं मैला ना चलो चलो तैयार हो चले के भाई आबो चल ना ई बताबो कि बाजारी में जाके ले ली वो ना कि हर ले ले मन मिठाई बगिला बाजार में ले के का ले जाई का ले हजी कावन छिले हल जाला पता बा ना फल फल ले ली मिठाई ले ला जे क्रीम वाला मिठाई आ उजर उजर ए मिठाइया पर रसगुल्ला पर क्रीम मार रहला तब आइसक्रीम रहला हां खइले बालू खाई नहीं कि कौन मिठाई ने की खइले चौका पर खइलू अच्छा चल ओकर ले बढ़िया बढ़िया मिठाई हम चलाब जान चल बताव हम मुआ ना अरे तर घुमा तलु अकेले के न तो लेके भाग जियो सो तो न ठीक ना हमार गांव ह तू थोड़ा रंग देही तू नवा रंग दे नया नया निकलत है त का भइल चलाब मोना साग ल बनता है अच्छा रोह हमारा के आ जाए तो से घूम फिर के ताक साग नाम में खोट के आ कबार के लेके चल त कोही तो चला हो पानी गड़िया रही तो ये बता पैदल चले के पड़ी तो हां त तारा के जोहत में इतना बेरा हो गेला त लेके चल न गुलन जा लेके चल गुना जाता है ना बुझाइलो हम ओई खातिर गड़िया रुकवाई ना बुझाए के तो तारा चाहिए कि घर ले निकल के चल जातो सीमान में अर्जे रही देख कितना के का खतरी बता बढ़ल बा सीमानवा में के कमवा कोई जरूरी बा आ वही जरी हम जान कर नहीं कि हम और बात दे जा तो देरी हो जाई अब रात करबा ना रात अब होइए ना जाई 10 किलोमीटर दूर जाई के बताओ चलो अब मान के चलो कि जाई तो चौराहा पता ऑटो मिली चलो दलाल जी हुए चल चले के दस मुस्तिया तेरी जरब में मुस्टियात पता रहो देबू ई बात को हम जले ना तू मुस्टियात कहत हमारे लाइन मारत अरे तो का मामी एकदम आ का कहत रही छोटकी मामी छोटकी मामी का कहत रही खासा बड़की मामी को ध्यान देतला हमारा तो कहिए तो कहेला कि चलो जा दोनों जने के लिया के चलो त कहत ली ना कि उ जा दियन त हम उनकर संग जाना अरे मोटो बेली तू ना जानब ई बात बा लेकिन बड़ा सुगर लागी पटा लो मामी हइये हड़ी अरे हम पटाए में देरी नहीं थे हां लेकिन का करी उनकर पना दियन तारा पर धइना हमरो के पटैबा का तो ही पसाने हम चुप रह मजाक न करा मजाक नहीं कर सकी ने तो हूँ मजाक करबो तार बाबू मजाक करियन बाबू हमार का मजाक करत ना काहे ना
सर आज नहीं तो उन्ना मजा करब त के करी कुछ बड़ा आई ना त खतरनाक हो लेकिन कुछ को हम पूरा खतरनाक लगली तू एकदम हो न अब कहा एकदम छोटू मम्मी तनी पातर अच्छी तरह हई गोरगार हई लेकिन तुम करा से सुगर लगली मोट एकदम चारों से इनकर में हाड़े न खा सकता हो हाँ हाड़े तो ले आके 2-4 किलो घी पिया दो मोटा जइहा चबिया जइहा अब कैसे तो एगो कहावत कहाला कि भुला गइल तो जाए तो भुला गेल बड़ा तो ठीके बा कोनो दिक्कत नहीं खे गधा के बढ़िया चीज देखैबू तो ना खाई खराबे खाई गधा कोनो चीज के जुपट दी पहले के जमाना नहीं खे रह गेल कि गधा जिलेबी खात रहसन ना आज के गधा हो गेल बसन कोनो चीज खा गली असन चलो तब चले के चल बड़ा कुताइल बड़ा हो हबड़ाइल बड़ा वो जो का हो जाए लोग के सेटलमेंट धरैले बड़ा जनते बाली के जहे जाता है एगो ना एगो लाइन मारबे कर लिया और ये जितना भौजाई में मजा बा उतना कहाँ तू सच में मजा चल ओ जे मजा लेत रहे और आराम से जिंदगी हाँ, तो जियत चलो चले के अब